गांव देहात वाला आदमी के वीडियो में स्वागत है। आज जो है दवाई जो है छीतना है, मैं नाचा जो है मैं हा छोड़ के आऊँ वहाँ ले। अब अभी टाइम के बात करन तो टाइम अभी लगभग 6:40 के आसपास, 5:40 के आसपास जो है होवत हे। और संझा एती हो चुके हे और मौसम घलो जो है गढ़ात हवे, लेकिन यार दवाई छीतना बहुत जरूरी है। और दवाई अगर नहीं छीते त भांटा मा जो है कीरा फट ले लग जाथे। त हर हफ्ता जो है दवाई चलथे। तो कौन सा दवाई चलात हों मैं हा, आप मन ला मैं हा जरूर दिखाहूँ। अब आप मन खेती करथो कि नहीं, बहुत बताहू मोला। लेकिन हाँ यार, मोर बोर के पानी खतम हो गए। अब पड़ोसी बड़े पापा ला बोले रहूँ त दूहूँ कि बोले, अब देखो कब दिही। बाकी पानी के आसे एक घाव गदगदा दे त मजा आ जाए। तो अपन निकलथन, अपन के गाड़ी जो है तैयार है, गाड़ी के साथ जो है ये पेट्रोल घलो जो है तैयार है, जे मैं स्प्रे पंप में डालथों। तो हमर घर हमर भांची जो है आहे। चल भांची, जात हों। बाय। रात रुकहू नी? हाँ। शहर वाले मन कहाँ रुकहू? एती हमर दूसरा भांची आत हे। अब एती हमर गुड्डा आत हे। वाह, वाह रे। बाएं जातीन बेटा। देख के खेल बेटा, है। पापा बाय, बाय पापा, बाय। फाइनली मैं खेत पहुंच गया हूँ। ये हमर ककड़ी के फसल हरे, लेकिन उतना मजेदार फसल लगबे नहीं करत हवे। ये साल पीला पीला जो है ज्यादा पड़त हवे। रेट तो ठीक ठाक हवे, एकरे सेती रेट ठीक ठाक है, जइसे लगथे। का है ना यार, का है ना, ये साल फसल सब के पीला पीला होत हवे, तेकर वजह से रेट भी टाइट है, 20 रुपया, 25 रुपया, ज्यादा से ज्यादा 30, लेकिन अभी तो 40 तक जो है टच करत हे। मैं तो 38 रुपया में बेच देता हूँ, छोन हल्का हल्का मोटा हो जाथे, एक दिन के जो है आड़ मा माल ह टूटथे। अब एती जो है हमर इलाका पूरा गुंगवा गुंगवा टाइप से जो है लगत हे। ये अपन कुंदरा हरे, यहाँ से प्लाट चालू हो जाथे ठाकुर साहब के हरे, बाकी वो मन हमर प्लाट हरे। तो फाइनली अपन कुंदरा करा आगे हन, अब ये ड्रम मा 200 लीटर पानी हो चुके हे, हमर स्प्रेयर भी रेडी है। अब एती दवाई मन घलो जो है रेडी है। एती मैं पापा ला बोल दे रहूँ कि मैं आत हूँ करके, तो एती रेडी हो गई हे दवाई घोरे बर जो है पानी। अब आप विश्वास नहीं करहू, एक घर के मोर पुराना मोबाइल है, येला एकर सेती लाहूँ, का है ना, टायर से बाहर के जो है मारना है खेत मन मा। बाकी बस भगवान से दुआ है कि भैया अभी पानी मत गिराबे, लेकिन गिराबे तो इतना गिराबे कि बोर के लेवल आ जाए, धोआए वाला काम नहीं होना चाहिए। पूरा 200 लीटर रही दाऊ जी। ज्यादा हो जाथे, कहाँ कहाँ? नहीं का नहीं होय, वो तो एकदम बराबर 200। ये हरे सुमी प्रिंट, सुमिटोमो के साथ में मियोथ्रिन ला दबात हूँ, वही टेक्निकल हरे, पावर ला बढ़ाइस साले हा। ये वाला टेक्निकल अपन फेनाइस क्विक बायर कंपनी के। एकर टेक्निकल के बात करन त ये दे अंग्रेजी में हावे, आप मन पढ़ लू, मोर स्पेलिंग थोड़ा एती ओती हो जाथे। कहाँ जाथस गा? अलकरहा दंद मारत भगवान कसम। पानी गिरी दिही गा यार, कैसे करे जाए? ये हमर नरियर ठीक ठाक पिया गे, खतम हो गे। फेनाइस क्विक 200 ml, 200 लीटर में, ठीक है बाबा, 50 ml। पूरा डालना है? पूरा डाल दे, हो। जान दे, इसे तो एकर डोज 400 ml हरे, लेकिन गर्मी के देखे एकर डोज ला बढ़ाना बहुत जरूरी है। सीधा उही में डालबे गा। चल, बाद में। कपड़ा चेंज कर ले थोड़ा बाबा। अब ते घर निकल वापस सगा मन। ये कितना करना है? 250 ml बचा बाबा। बिना हलाए मत डाल रे भैया। ये 50। 50 ml फुल डाल, ओकर बाद ना ओला पूरा डाल दे, ओकर बाद उही में डाल देबे। हाँ, ओला उही में डाल दे। ये मधुमक्खी के लिए हानिकारक होथे बोलत रिहिस पापा, एक साथ मतलब टाइम में बताए रहिस हे। नहीं, ऐसे तो 300, 350 ml रथे 200 लीटर में, लेकिन एला कम डालत हूँ, काबर कि ओमा जो है वही टेक्निकल मिले हुए है। चल, अच्छा से घोर दे, चिपको डाले जाए। ये ती है चिपको, पापा चिपको डाल देबे। चिपको कितना ml आही? 15 ml, 150, 200 ml डाल देबे साले ला। फिर से लगे ना। काली देर लगी सुबह ना, वो गोभी वोभी भी बोलत पापा, वो लड़का हा, काट देबो गोभी बंधे, ठीक है। कैसे करो यार, मौसम है तो ये होत हवे, इतना पैसा लावत बर्बाद मत हो जा रे बाबा। एती हल्का से उजाला है, समझ से बाहर है। एती अपन जो है एकदम रेडी हो गए, कपड़ा लत्ता चेंज हो गया अपन खेती बाड़ी वाला। अउ एती मौसम गढ़ात हे, गर्मी दिन के समझ नहीं आए कब पजात हे ते। मौसम विभाग वाला मन घलो जो है बतात नहीं है। मैं हा तो मूड बना के आ चुके हूँ कि दवाई मारना है। भांटा के फसल एती तीन ठो खेत में होती, एक ठो खेत में होती, एक ठो खेत में। अपन के गलका के जो है लगे हुए है, एक गलका ठीक ठाक रेट देवत हवे, 20-22 रुपया ये चल देथे अभी। और वो भुइयां वाला है तो खत्म ही हो गए। आज 12 रुपया गिस बाबा, खत्म है यार। आओ, अरे वाह, का बात है, एक के बार में यार। Oh my God! हाँ, कसम हल्का टाइप से हवा चला रहा है। दो स्प्रेयर मैं मार चुके हूँ, है ना? और पापा घलो जो है घर चल दे, लेकिन समझ नहीं आते यार, अब का करो। साले कोई पानी गिर दे इस भगवान के, सब बड़ा कन के नुकसान हो जाही, नहीं तो फिर सुबह आके मारे लगी रे भैया। समझ से बाहर यार, का करे जाए। नहीं, पंखा अपने आप चलत हवे। ओ my God यार, भरो कि नहीं भरो, मोला समझ नहीं आते। एती पाल त्रिपाल, एती आमा मन पूरा जो है पट पट बजत हवे। तूफान टाइप से आत, आंधी वांधी टाइप से। पानी गिरे बर नहीं गिरे, लेकिन ठीक है, अब देखथन का होही। पूरा संझा हो गए है और हवा इतना चलत है, इतना चलत है, अरे बाप रे, कैसे बताओ कितना चलत है। तो स्प्रेयर मैं छीत नहीं पाता हूँ, तो मैं हाँ घर जाऊँ और ब्लॉग जो है यहीं तक रखत हूँ। तो ठीक है, अब का बोल सकता हूँ, बने रहो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। जहाँ भी रहो, मस्त रहो, स्वस्थ रहो।